ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ. ప్రత్యక్ష మాధ్యమంలో వీక్షిస్తున్నట్టు గృహస్థులు వారి వారి ఇష్టదైవాన్ని మనసులో స్మరించుకుంటూ ఇప్పుడు చెప్పేటటువంటి సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయ ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే
అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రేయఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహంకారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. సప్రభామే గోపాయ ఏత్సభ్యాః శ్వాసః తానింద్రియావతః కురు సర్వమాయుర్వాసాం. సర్వేభ్యः శ్రీ వైష్ణవేభ్యో నమః. ఇదం బ్రహ్మ పుణిమహే బ్రహ్మా పునాతు. శుక్లాంబరధరం విష్ణుం శివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతే. యస్య ద్రదవక్త్రాద్యాః పారసద్యాః పరిష్కృతం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనందమాశ్రే. శ్రౌతస్మార్తాదికం కర్మ నిఖిలం యన సూత్రదం తస్మై సమస్త వేదార్థ విదే వికనసే నమః. సుధస్మృతినిధే పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీవిఘ్నోర్ణవం. ప్రాణానాయమ్యాం ఓం భూ ఓం భువః ఓం స్వః ఓం మహా ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం ఓం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్. ఓం అపో జ్యోతిరసం తం బ్రహ్మ భూర్భువస్వరం అస్యాం శుభదౌ దేవస్య భవతో నారాయణస్య శ్రేయఃపదే పురుషోత్తమస్య శ్రీభూనీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం స్థానిత పరివేశనాది సర్వవృత్తం దర్వశుద్ధత్వం శాంతత్వం స పుణ్యావాచకర్మ కరిష్యన్ ఆదౌ నిర్విఘ్నేన సమాప్యర్థం విశ్వక్సేనారాధనం తదంగపూర్వే కరకారాధనం కరిష్యే. ఓం ధారా సప్తశ్రుమాంశేషు సరస్సరస్సరిభూతేషు అభోభిరుహ్ణన్ ప్రతిపాదిష్యే. గృణోం దత్తాగుం సుచరగుం శర్మ ఇదమాపశుభా శుధమా శాంతా శాంతమా శుభా శుధమా పుదా పుదమా పుణ్యా పుణ్యతమా మేధ్యా మేధ్యతమా మృతాం దసాః పుతా బ్రహ్మ పవిత్రేణ పుతా సూర్య సరస్వీ ఆపో వాయుధం సర్వం విశ్వాభూతానభ ప్రాణాభాభ పశుభో నమాభో మృతమాభ సమ్రాడాభో విరాడాభ సరాడాభ ఛందావిశ్వాభో జ్యోతివిశ్వాభో యజోవిశ్వాభ సత్యమాభ సర్వా దేవతాభో భూర్భో సరాభోం. అస్మిన్ కుంభేంగా సరిత్రావాహయామి ఏతేషదం వృణే సహస్రం జ్ఞాః పాఠాభిదాః పుత్ర తేభ్యోంద్రస్య తద్ విష్ణురిష్వే దేవామున్ చందమత స్వస్త్యా వరుణమావాహయామి ప్రేయసమావాహయామి రక్తాంబరమావాహయామి యాదస్మతిమావాహయామి. వరుణాయ నమః. వరుణస్య ఇదమాసనం వరుణాయ నమః. ఇదం పాద్యం సమర్పయామి ఇదమర్ఘ్యం సమర్పయామి
इदमाचमनं समर्पयामि एते प्लुतस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षता सर्वोपचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुवादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना करिष्यमानसकरुणा निर्विघ्नं समाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनन्ददर्बाहुं शङ्खचक्रसंयुतं ज्याप्तिं सङ्केतं शुष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणाकमच्चेत् आज्ञायास्माद्यदामेत्वाश्ये दातुमेतोत्सम्भोः वैराजन्ते स्वतन्धत्तां रक्षां दिशापदानामनादि यामे स्थान् दन्तान् दातु ओं भूः पद्माकारुण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्तत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्तत्निगस्सक्सेनस्तेदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेनस्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासिता कर्मणान् विघ्नशान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् प्रसमाप्य च कुर्यात् सर्वार्षसक्सेनस्य पूजनं भगवद्प्रज्ञातः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये ओं वाचतां सुपुण्याहं करोमि कुरुष्वास्तप्रोक्षणमस्तु प्रजापतिप्रियतां प्रियतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रवे पृथिव्या सप्तधाभिः इदं विष्णुचक्रमे त्रयधानदेवतं समूढमस्वागं सुरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ये विष्णोः कर्माणि विश्वतो वृतानि विश्वसि इन्द्रस्य च सखाः तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसन्सूर्यः दिवीव चक्षुषा ददं तद्विप्रासो वन्यवो जार्ध्रवागं तत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसहस्रस्य द्रविणोदा सरस्य प्रगिंसते द्रविणोदा विरोधषण्णो द्रविणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वट्कर्वितो भविषं यदा वै सूर्योदयति अथ नक्षत्रं नेति यावत् तत् सूर्यागच्छेति तदन्यं पश्येति तावत् कर्वितत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूवतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसरः सर्वोत्तन्द्रविशुद्धितं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि पुण्याहं ब्रह्मत्वाः ब्रह्म पुण्यां करुणोऽस्तु करुणा पुण्यां ब्रह्मत्वाः ब्रह्म पुण्यां करुणोऽस्तु करुणा पुण्यां ब्रह्मत्वाः ब्रह्म पुण्यां करुणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रार्धस्वास्त्रः पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसरः सर्वोत्तन्द्रविशुद्धितं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि स्वस्तिं ब्रह्मत्वाः ब्रह्मन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रह्मत्वाः ब्रह्मन्तु कर्मणे स्वस्ति करुणा स्वस्तिं ब्रह्मन्तः ब्रह्मन्तु करुणे स्वस्ति वृद्ध्यास्माव्येनं सांसद्यां तन्देवं तर्देयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वृद्धयन्तः शतञ्जीवं सदस्वीराः ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिसरः सर्वोत्तन्द्रविशुद्धितं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि वृद्धिं ब्रह्मन्तः ब्रह्मन्तु कर्मरुद्धतां करुणावृद्धिं ब्रह्मन्तः ब्रह्मन्तु कर्मरुद्धतां करुणावृद्धिं ब्रह्मन्तः ब्रह्मन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामयभोस्तान ऊर्जेदादना महेरणाय चक्षे योपस्वतमार्तस्तस्य भार्यतेन उषतीरिव मातरः तस्मारङ्गमापोय सक्ष्याय जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णाश्च पावकायास्जातः कस्य भोजाः सुन्दरः अग्नीयागर्भं दद्रविरूपास्थानाभस्सग्रस्वाना भवन्तु पवमानस्सोऽर्जुनः पवित्रेण विदर्शिणिः यः पोता समनात्मा पुनन्तमादयो जनाः पुनन्तमनवोधिया पुनन्त विश्वायुवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वागतं वृणु येन देवाः पवित्रेण आत्मानं प्रणतेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तमां प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामं हिरण्यं तेन ब्रह्मविदा वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्तुनीति सामाम्नातु सोमस्वस्त्यावरणसमीक्षाः यमो राजाः प्रवणाभिपुनात्मा जातवेदा मूर्जयन् त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गाते यज्ञवते दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातिपेशं शन्नोऽस्तु द्विपदे शंसदुष्पदे ओं शान्तिः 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 प्राच्यान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणायां दिशमासाः पुत्रः मार्जयन्तां प्रदीक्षां दिशगृहाः पशवः मार्जयन्ताम् उदीच्यां दिशा भोर्देव वनस्पतिः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां यज्ञः संवत्सरो यज्ञमुदर्मार्जयन्ताम् अधो धराधरे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोः स्पदे प्रजानि यस्मान् स्वावेशो नमीव भवानः
यत्ते महे प्रजन्नोऽध्यक्षन्नये तद्पदेशं चतुष्पदे वास्तवस्पदे शिग्मया सुखं सदा ते सक्षेमहि धरण्या गातुमत्याः आवक्षेमोदया गेरण्णयूजं पादस्तस्तवे सदा नः अमीवः वास्तवस्पदे विश्वारूपाण्याभिषन्ने सखा सेवयेदनः अनोरणीयान् महतमहीयानात्मा गुहायानि तोस्यन्तो तमः कृतं वत्सति वीतशोको धातुः प्रसादान् महिमानिमीशं सप्तः प्राणाः प्रभवन्ति सप्ताः सप्तार्थ्यः समितः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाय चरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्त वर्णान्माय सक्सेनान्मः पुनः पाद्याचं समर्पयामि वर्णान्माय सक्सेनान्धा भासा गुडोभारं निवेदयान् ताम्बूलं समर्पयामि स्वर्णपुष्पक्षणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च स्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं प्रतिहरदेवतापूजां च करिष्ये ॐ षण्णानसत्तान्तसवर्जार्तां स्वयं भरग्रें तें दाय नागराजमावाहयामि सहशेषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रतिहरदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाजं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरि ओं स्वस्ति नः वेदामश्वनाभः स्वस्ति देवेदनर्वणः स्वस्ति पूषां सर्वदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी श्रियतनाः स्वस्ति वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासोः वन्दनः विश्वे देवानोः अद्या स्वस्ति वैश्वानरोऽवसरग्निः स्वस्ति देवाः मन्त्रिभुवः स्वस्ति स्वस्ति नः रुद्रः पात्वं सः स्वस्ति मित्रावरणा स्वस्ति पथ्येरेवति स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नः इति कृति स्वस्ति बन्धा मनुचरेम सूर्या चन्द्रमसा मिव पुनर्थता ज्ञता जानता संगमेमहि
स्वस्तेनन्तार्क्षमृष्टनेमिं महद्धूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसकं समत्स बृहद्यसोनां वारुहेम अम्हों च माङ्गिरसञ्जयं च स्वस्त्यात्रेयं मनसा साक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वं बाधे स्वयन्नो अस्तु शुभगं शुभम्
षोडशोत्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघारहोमकर्म ऋषि ॐ यतोऽन्वन्तरं स्तवाहं शुद्धं शुद्धेन साम्नाः शुद्धैरुक्तैर्वाह रुद्धांशं शुद्धाशीर्वाहानुक्तु मयि देवाद्रेणमय देवोति देव्या होतारां नन्दपूर्वेरिष्टाः स्याम तन्वा सुवीराः अधिवोचतामि उद्धन्यमानमस्यामि शिवानस्सन्त प्रदिष्टस्य सन्नो माता पृथिवीतोकसादा पूतः दिनेन सौम्या कृणध्वगमृषणा होतगंशते अष्टापन्तगमृषणा विदोहरं जन देवासो जनन्यविष्क्रियाः जातवेद भुवनस्त्रेति हिंसतपसो जनिष्यतेः अग्निमश्वत्थादेव्यवागं समीगर्भार्जनेन व्योमि देवेभ्यो हव्यं न प्रजानन् आयप्रयागं रेमस्मा तेजस्त्रदिदेनोद्रोणे अग्नाया हिविते घृणानो विदाति निहोता सत्सवृषि ऐतेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा ब्रह्मजज्ञानं पदं प्रसाद्सीमस्रज वेनावः सबुद्ध्यापमासविष्टासश्चरणमतश्चिवः ब्रह्माण्डमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुकं सोमोरन्तमासु सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं त्रिकं सभेयं पितृश्राणं योदा तस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तनागसविशेषमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुगतां मित्रलगस्तत्रिमं यज्ञं यजमानशदेहि ओं प्रोक्ष सोमप्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तनागसविशेषमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुगतां मित्रलगस्तत्रिमं यज्ञं यजमानशदेहि ओं प्रोक्ष पवित्रेः स्त वैष्णव्येस्त यज्ञेः स्त वायुभूतेस्त विष्णुर्मनसः भूतेस्त यज्ञस्य पावनेस्तः परशस्य पवित्रेः स्त वैष्णव्यो देवसवितप्रसप्रणातच्छिद्रेण पवित्रे नमसोत्सूर्यसरस्वैरापो देवीरग्रे भवोग्रे भोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्त युष्मानिन्द्रवणतूर्ये योजमन्दिरनिद्धं तूर्ये प्रोक्षदास्ता विष्णवे नमः विष्णोऽस्तु भोसि दक्षिणतः विष्णोऽस्तु भोसि पश्चिमस्सौ दत्तान् देवेभ्यः विष्णोऽस्तु भोसि प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागसविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलगस्तत्रिमं यज्ञं यजमानशदेहि ॐ प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागसविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलगस्तत्रिमं यज्ञं यजमानशदेहि ॐ प्रणय दक्षिणप्रदो ब्राह्मण तीर्थेन प्रजातिमावाहयं ब्रह्माण्डमावाहयं इन्द्रमावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयं अग्निमावाहयामि सोममावाहयामि सोममावाहयामि प्रजातिमावाहयं ब्रह्माण्डमावाहयं इन्द्रमावाहयं वसुनावाहयामि मरुतमावाहयामि रुद्राणावाहयामि अभावस्पृश्य ओं श्री महाविष्णुमावाहयं बृहस्पतिमावाहयं मित्रमावाहयं वरुणमावाहयं ऐतानावाहयामि अश्विनामावाहयं भूषणमावाहयं कक्षमावाहयामि कक्षे सोममावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि ज्ञेदेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनभां इन्द्राष्टनभामग्नेष्टनभां सोमाष्टनभाग्नेष्टनभामि सोमाष्टनभामग्निशमाभ्याञ्जष्टनभां प्रजापतिष्ठनभां ब्रह्मणेष्टनभां इन्द्राष्टनभामि वसुभ्याष्टनभां मरुद्भ्याष्टनभां रुद्रेभ्याष्टनभामि अभावस्पृश्या ओं श्री महाविष्णुवेष्टनभां मित्राष्टनभां वरुणाष्टनभामि आदित्येभ्याष्टनभां सभ्याष्टनभां भूष्णेष्टनभां कक्षाष्टनभामि कक्षदेव सोमाष्टनभां अवभासनयज्ञाष्टनभां यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्याष्टनभामि सर्वदेवेभ्याष्टनभामि आद्यन्त्रिप्रतिश्रयामि चिरन्त्रिप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समितस्य स्वाहा अमृतमसवारणमसि अन्ततं वृक्षो अन्तर्धारातयः प्रतिष्ठारक्ष प्रतिष्ठारातयः चिक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सुरसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सुरसरस्वती स्वाहा देवस्त्वा सुविधापनात् त्वच्छिद्रेण स्वाहा मूलाग्राभ्यां स्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षताम् आज्ञान् शर्भिः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्ने नमः जातवेदसे नमः सोहस्ते नमः अवरप्तसे नमः पंचरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः षष्टिसहस्राणि समक्षमर्भतमानया अयन्तिद्वात्माजातवेदस्य नेद्धसवध्ये जयद्वध्ये जास्मान् प्रजया पशुब्रह्मवर्षेनान्नाद्येन समेधया अस्मिन् औपासनाग्नि ब्रह्मन् संयुक्तम् आधास्ते आधस्वा समेधे स्वाहा
वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नित्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसमाभ्याय स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा शुभ्याय स्वाहा भूषणे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेव सोमाय स्वाहा औपासनेज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिचार्य ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा एतेन मुग्गस्थाः हनुमतेन मुग्गस्थाः सरस्तेन मुग्गस्थाः देवसवितः प्रासावीः ओम भूः अतिविरक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघार होमान्ति सर्वमन्त्रिपर्यातरणात् प्रायश्चित्तात् समतो देवाय वैष्णवं होष्यैतेन मनिस्वा हनुमतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवदप्स्वा ओम मतो देवाहं त्रिदोष्णचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवदं समूढं स्वां श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णुः कर्मान् विषयतो अर्धान् विषि इंद्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णुः परं पदं सदा वसन् सूर्यः दिवि वचक्षरादग् स्वाहा तदिप्रासो वन्यवाजार्द्रवागं दस्मिन् विष्णोर्यत्परं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन मुग्गस्थाः हनुमतेन मुग्गस्थाः सरस्तेन मुग्गस्थाः देवसवितः प्रासावीः नारायण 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 नी नाममे गतिक नारायण नी नाममे गतिक కోరికలు మాకు కొనసాగుటకు నారాయణ నీ నామమే గతిక కోరికలు మాకు కొనసాగుటకు నారాయణ నీ నామమే గతిక కోరికలు మాకు కొనసాగుటకు నారాయణ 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 పై ముందట భవజలధి పై ముందట భవజలధి దాపు వెనుక చింతాజలధి పై ముందట భవజలధి దాపు వెనుక చింతాజలధి చాపలము నడుమ సంసార జలధి చాపలము నడుమ సంసార జలధి ఏపయేది ఇవి తెగనీదుటకు చాపలము నడుమ సంసార జలధి తేపయేది ఇవి తెగనీదుటకు నారాయణాని నామమే గతిక కోరికలు మాకు కొనసాగుటకు నారాయణ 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 ముష్కయోరదాత్సవం కామసతృప్తిమానందం తస్యాః అగ్నే భాజ్యవమాః
मोदः प्रमोदः आनन्दः मुष्कयोर्निदस्वः श्रुत्यैव काम्यसतृप्याणि दक्षिणानां प्रतिगृहे घृणाहि घृतवती सवितराधिपत्यै पयस्सतेरन्तिराशानोऽस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्निघोरास्येषाना साधोया मनोताः बृहस्पतिर्मातरिस्रोतवायुस्सन्धवाना वाताधनो गृह्णन्तु इष्टम्बो दिवो वरुणः पृथिव्यास्येषाना जगतो विष्णुपत्नी श्रोतस्मार्तादिकं कर्मनिखिलं ज्ञानसूत्रदं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः श्रुतिस्मृतिनिधि पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्नवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्यापरिशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगदमे पृथिव्यप्तेजो वायुवाकाशाहङ्कारमदव्यक्ताख्य सप्तावृणेरावृते अस्मिन् मातिब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराहकूर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलात सप्तपातालाख्य सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षण्लोकानाम् अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्य अष्टदिग्दण्डि सुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षावती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इति अष्टदेव विराजिते इंद्र अग्नियवनिरतिवर्णवायुकुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकजलवलयिते लवणेक्षुसरासर्पितक्षीरशुद्धोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रं च सकसान्वलिपुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते माहेन्द्रमलयसह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यपर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारतकम्बुरहारीरावतभद्राश्वकेतुकमालकरमणकगुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोवराकार 50 भूमण्डले लक्षयोजनविस्तीर्ण जम्बोद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराहक्षेत्रे मम अनेकजन्मसु इह जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धिकेषु रहस्यप्रकाशे च आवृत्तनावृत्त महापातकादिसमस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितदामासङ्घातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तले सूर्यमण्डलपर्यन्तं कृतराशीर्वर्षसहस्रावसाने एकैकतलापक्रमेण सर्वराष्ट्रपकृतसंहितकाले श्रीहरिलोके निवासिद्ध्यर्थं त्रिगुणीकृताग्निष्ठामद्राप्ताप्तोर्जाम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूह अन्तर्याम्यर्चावतार स्वरूपऋणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यविशिष्टाद्युक्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादान महादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरदबारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्यूह अन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गीरदबारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशादि
उत्पत्तिस्थितिलये कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बृहस्पत्या भारद्वाज त्रया ऋषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरस बृहस्पत्य भारद्वाज त्रया ऋषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्य दिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासु जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्सामधर्मण सकलवेदाध्यायिनीं भार्गवच्यवनाप्नुवानारूविदलपञ्चार्षे प्रवरान्वित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेविता पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् अनन्तगुणात्मकां भृगसङ्कल्पतनयां भार्गवीम् उत्तरफल्गुनीनक्षत्रे कन्यारासु जातायां श्री श्रीदेवी नाम्नीम् इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यपावत्सारणिध्रत्रयार्षे प्रवरान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवतीनक्षत्रे मीनरासु जातायां श्रीभूदेवी नाम्नीम् इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि कन्यां कनसम्पन्नां कनकाभरणैरुतां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्ष्या सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय समेधसे प्रेतोऽहं प्रेक्ष्यामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा साद्गुण्यसरदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलावतीः कन्यादानसमुहूर्तोऽस्तु भवन्तु महान्तो न गृह्णन्तु ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿ ಎಂಬುದಾಗಿ ರಮಾರಮಣನಾದಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಂತುಷ್ಟನಾಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಆ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಶುಭಪ್ರದವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡುತ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಇದೋ ಸ್ವಾಮಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ನಾವು ನಮ್ಮ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವು ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಉತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸರ್ವ ಮಂಗಳ ಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೆ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಆ ಭಗವಂತನ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿರುವಂತಹ ನಾರಾಯಣಿಯಾದಂತಹ ರಮಾದೇವಿಯನ್ನು, ಶ್ರೀದೇವಿಯನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು, ಅವರನ್ನು ಕೂಡ ನಮಿಸುತ್ತಾ ನಾವು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವೈಭವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಇದೊಂದು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅವಕಾಶ. ಏಸು ಕಾಯಂಗಾಳ ಕಳೆದು 84 ಲಕ್ಷ ಜೀವರಾಶಿಯನ್ನು ದಾಟಿ ಬಂದ ಈ ಶರೀರ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಮಾನವ ಜನ್ಮ ಬಂದಾಗ ನಾಲಿಗೆ ಇರುವಾಗ ಆ ನಾರಾಯಣನ ನಾಮವನ್ನು ನಾಲಿಗೆಯಲ್ಲಿ ನುಡಿಯಬಾರದೆ,
ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದದ್ದು ಅಂತಾದರೆ, ಕೃಷ್ಣನ ನೆನೆದರೆ ಕಷ್ಟ ಒಂದಿಷ್ಟಿಲ್ಲ, ಕೃಷ್ಣ ಎನ್ನಬಾರದೇ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮ ನಾಲಿಗೆಯಲ್ಲಿ ನಲಿಯಬೇಕು. ಹಾಗೆ ಮಾಡುತ್ತಾ ಆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಇದು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವುದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧೋದಕದ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನದೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿ, ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಅದರ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಅದಾದ ನಂತರ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣ ಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು ಜೇನು ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಸೃಷ್ಟಿಯ ಮಹಿಮೆ ಎಂತಹದ್ದು, ಸ್ವಾಮಿ ಎಂತಹ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ಸೃಷ್ಟಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾನೆ ಅನ್ನುವುದನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಭೂಗೋಳದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಯಜಮಾನರ ಭಕ್ತರ 21 ತಲೆಮಾರಿನ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ದಶಪೂರ್ವೇಶಾಂ ದಶಾಪರೇಶಾಂ ಎಂಬುದಾಗಿ ಹೇಳುತ್ತಾ ಆ ಎಲ್ಲ ತಲೆಮಾರಿನವರಿಗೂ ಕೂಡ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಇಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯಜೀವಿಗಳು. ಉನ್ನತ ಪ್ರಾರ್ಥಿತಾಶೇಷ ಸಂಸಾಧಕಂ ಸನ್ನತಾಲೌಕಿಕಾನಂದದ ಶ್ರೀಪದಂ ಭಿನ್ನ ಕರ್ಮಾಶ್ರಯ ಪ್ರಾಣಿ ಸಂಪ್ರೇರಕಂ ತನ್ನ ಕಿಂನೇತಿ ವಿದ್ವತ್ಸು ಮೀಮಾಂಸಿತಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾ ಮಂಡಲಾಖಂಡ ಮಂಡನಂ. ದೇವತೆಗಳ ಸಮೂಹದಿಂದ ಸರ್ವದಾ ಸ್ತುತ್ಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸರ್ವದಾ ವಿದ್ವಾಂಸರ ಚರ್ಚೆಗೆ ವಿಷಯನಾಗಿರ್ತಾನಂತೆ. ಬ್ರಹ್ಮತತ್ವ ಉನ್ನತರು ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಅದೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥವನು ಉನ್ನತರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿತನಾಗಿ ಅಶೇಷವನ್ನು ಸಂಸಾಧಕ ಸಾಧಿಸಿಕೊಡತಕ್ಕಂತಹ ಮಹಾನುಭಾವ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅಣೋರಣೀಯಾನ್ ಮಹತೋ ಮಹೀಯಾನ್ ಎಂಬುದಾಗಿ ಉಪನಿಷತ್ತು ಆ ಭಗವಂತನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಅಣುವಿಗಿಂತಲೂ ಅಣುವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವನು ಮಹತ್ತಿಗಿಂತಲೂ ಕೂಡ ಮಹತ್ತಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಗುಣತ್ರಯ ತತ್ವ ಅವನಾಗಿದ್ದಾನೆ ಎಂಬುದಾಗಿ ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರುವಂತಹ ಉತ್ಸವ ನಡೀತಾ ಇದೆ. ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಳವನ್ನು ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ. ಆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸತಾಂ ಸದ್ಭಿ ಸಂಘ ಕಥಮಪಿ ಪುಣ್ಯೇನ ಭವತಿ. ಏನಾದರೂ ಒಂದು ಪುಣ್ಯ ವಿಶೇಷ ಇದ್ದರೆ ಮಾತ್ರ ಹೀಗೆ ಸಜ್ಜನರ ಸಮಾಗಮ ಅನ್ನುವಂಥದ್ದಾಗ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಭಗವಂತನಿಗೆ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಗೆ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಹಂ ದೂರತಸ್ತೆ ಪದಾಂಭೋಜಯುಗ್ಮ ಪ್ರಣಾಮೇಚ್ಛಯಾಗತ್ಯ ಸೇವಾಂ ಕರೋಮಿ ಸಕೃತ್ಸೇವಯಾ ನಿತ್ಯ ಸೇವಾ ಫಲಂ ತ್ವಂ ಪ್ರಯಚ್ಛ ಪ್ರಯಚ್ಛ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ. ಬಹಳ ದೂರದಿಂದ ನಿನ್ನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಂಬಿ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಭಾಗ್ಯವಶಾತ್ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕೂಡ
ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಸಕೃತ್ ಸೇವೆಯ ನಿತ್ಯ ಸೇವಾ ಫಲಂ ತ್ವಂ. ಒಮ್ಮೆ ಮಾಡಿದಂತಹ ಸೇವೆಗೆ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ನಿತ್ಯ ಸೇವೆ ಮಾಡಿದ ಫಲವನ್ನು ನನಗೆ ನೀಡಿ ನನ್ನನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ದೇವಾದಿದೇವ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ವಧೂರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧಪಶ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ತತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರೀ ಅಂಬಜೋ ಚರದ್ರಭ್ಯೋ ದಾದಿ ಶ್ರೀ ಅಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌಃ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ವಧೂರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧಪಶ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ ಸದಾ ದೇವಿ ವಾಸವಿ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮಣಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటి మిగదే. మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటి మిగదే. మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్లా. సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే. సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే. అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు సింగారరాయడుగదే. చిత్తజగురుడుగదే అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు. బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు. బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు. అంగన నీవు దేవులవైతివిగదే. అంగన నీవు దేవులవైతివిగదే. మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల. వైవాహికోత్సకర్మాంగం ప్రధాన హోం హోష్యైతేన మునిస్వ నృతేన మునిస్వ సరస్తేన మునిస్వ దేవసేత ప్రసవ అగ్నిరైత ప్రథమో దేవతానాగంసోహ సప్రజాముంచతమతి భాషాత్ తదగం రాజావృణు మన్యతాం ధైర్యస్త్రీవత్ర హన్నోరాధాత్ స్వాహ ఇమామగ్నిస్త్రాయతాంగారహవత్య ప్రజాముంచతమతి భాషాత్ తదగం రాజావృణు మన్యతాం ధైర్యస్త్రీవత్ర హన్నోరాధాత్ స్వాహ ఇమం మే వర్ణస్సు దేహమద్వాజముడియా త్వాం విశ్వరాజకే స్వాహ తత్వాజాం బ్రహ్మణా వందమానస్తాశాః స్తేజమానోభిర్భిః
अहेडमानवर्णे हबोदर्शिं समानाय प्रमोसि स्वाहा तन्नाग्नेवर्णस्य विद्वान् देवसेडवयासिष्ठाः यजुष्ठावनितमस्सोषजानो विश्वाद्वेषागं प्रमुत्य स्वाहा तत्तन्नाग्नेयमो भवति नेदुस्यावज्यष्टौ अभयक्षणवर्णमृणानो विहिमृडिं सुभोनेधि स्वाहा तमग्ने अयास्त्यासन्मनसायितः अयासन् हव्यमूषे यानो देवे जग्स्वाहा ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवस्वाहा तेन मुखस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवदेवतः प्रासावीः ओं भूः अतिविरोत्कृष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं राजहोमं होषे अयतेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा इमां राजाञ्च आज्यमभिगार्याम् इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां सदग्निरणमन्यतां यन्नार्यबब्रूते अग्नौ लाजानापन्ति दीर्घायुरस्तरेपदरे दन्तां ज्ञातयोमस्वाहा उदायुसा स्वायुषोरोहितेनागं सेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया वजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां तदग्निरणमन्यतां यन्नार्युपब्रूते अग्नौ लाजानापन्ति दीर्घायुरस्तरेपदिरे दन्तां ज्ञातयोमस्वाहा उदायुसा स्वायुषोदोहितेनागं सेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया वजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां तदग्निरणमन्यतां यन्नार्युपब्रूते अग्नौ लाजानापन्ति दीर्घायुरस्तरेपदिरे दन्तां ज्ञातयो मम स्वाहा उदायुसा स्वायुषोदोहितेनागं रसेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया वजं धारा उदन्या इव अतिगाहे महेद्विषः ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवस्वाहा तेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवदेवतः प्रासावीः ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं राजहोमान्ते स्वरमन्तरिपर्यातरणात् प्रायश्चात्नोतो दिवैष्णुं होष्ये तेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा ओं मतो देवान्तरविष्णुचक्रमे दिव्या सप्तां स्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानसेवदं सम्मूढमस्वागं सरे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यासधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विस्तेतो आवृतान् विस्तेन्द्रसेज्जसखा स्वाहा तद्विष्णोः परमपदं सदा संसूर्यः दिवि वचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासपुण्यवोजार्द्रभागं तत्समिदते विष्णोर्जत्पुरं पदग् स्वाहा ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवः स्वस्वाहा तेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसवितः प्रासावीः ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलदत्तं पृष्ठातन्त्रं करिष्ये तेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा यदस्य कर्मणोत्तीर्धं विद्यान्योन महाकरम् अग्निष्ठार्थं करोतु स्वाहा अग्नेः सुष्ठगते स्वतावतावतेनां कामानागसमुद्रित्रे स्वाहा अग्नेये स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्नेन्नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानाष्टं देवतमुष्मै स्वाहा अग्नेः सुष्ठगते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा इन्मात्मनो मिन्दाभूदग्निस्तत्पनराः जातवेदावचक्षे स्वाहा पुनरग्निश्चक्षुरात्मनेन्द्र बृहस्पतिः पुनर्म्याश्वायुवं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वशिष्ठेभ्यः स्वाहा भेषन्दृष्टिः स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्योराध्ये स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा वृद्धै स्वाहा समृद्धै स्वाहा सर्वसमृद्धै स्वाहा आश्रावितमत्याश्रावितं षट्कुलमत्रोः क्तञ्चैग्नि अतिरिक्तं कर्मणो यक्षेणमग्नः पर्वान् पुण्येतकल्पेन स्वाहा कृतायुर्देवान् स्वाहा ब्रह्मप्रतिष्ठा मनसा ब्रह्मवाचो ब्रह्मयज्ञानागं हविषामाच्यस्य अतिरिक्तं कर्मणो यक्षेणमग्नः पर्वान् पुण्येतकल्पेन स्वाहा कृतायुर्देवान् स्वाहा
यथोः शशिमति स्वाहा समिधसि तेजोमयि देहि स्वाहा यमस्तधि मे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्तधि मे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्तधि मे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धि मे प्राणान् मे पाहि स्वाहा ब्रह्मणोधि मे बुद्धि मे पाहि स्वाहा सप्तते ज्ञे समिध सप्तैवा सप्त सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तहत्वारिन्ति सप्तयोनिरावृण स्वाहा स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पतिर्भुक्तं वौषधे वनस्पतिगन्धर्वास्य भुक्तं अग्निजीर्णं वेदिजीर्णं देवर्जीर्णं पतिजीर्णं वौषधे वनस्पतिगन्धर्वास्य जीर्णं स्वाहा समन्तां भविष्याहुतेन समादित्यै वसुभिः समृद्धिः समिन्द्रेण विद्यवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत्स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तैः सप्तषः सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वायन्ति सप्तयोनिरावृणस्वाहुतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो हृदयस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वषधवनस्पतिगन्धर्वाश्वपन्तां यदक्षपदा महाप्रदा महासाक्ष्यमस्तु त्रिप्यन्ताम् अयतेनमुगस्था हनुमतेनमुगस्था सरतेनमुगस्थाः देहताप्रासाभिः पवित्रं से पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णं से पूर्णं मे भूयात् स्वाहा सन्मे भूयात् स्वाहा क्षतमक्षतेजो मे अक्षमा मे देवार्जुनमार्जयन्तम् दक्षिणतः परदेवनया पश्चिमतः परदेवनया उत्तरतः परदेवनया दक्षिणतः विष्णु सदनमसि पश्चिमतः विष्णु सदनमसि प्राच्यां विष्णु सदनमसि सर्वाण्यान् समूह्य ग्रन्थिं विसृज्य अद्य प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामा भवौषधिमृतां प्रषधयश्च दिवं गच्छततो नोष्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनम् भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुषं त्रिदेवानां त्र्यायुषं तन्मे अस्तु त्र्यायुषम् दीर्घायुत्वाय बलाय शताय सदं आपोहिष्ठामयोभोस्थानमूर्जयदादना महेरणाय चक्षे यवस्योदमरदस्तस्य भार्यदेन मात्रः तस्मारङ्गमापोय शिक्ष्याय जन्मधा आपो जने राजनः यत्तेऽग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूयासमित्तेऽग्ने वर्चस्विनाहं तत्त्वस्वी भूयासमित्तेऽग्ने हरस्विनाहं हरस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योऽध्याजो दातु योगसूर्यन्द्रिके उदगान्मातोर्नमः दुभ्राजमानस्य समद्या समावृषभोरो यदाक्षसूर्यो पश्यन् मनसा पुनातु कायेन वाचां सेन्द्रियैर्वा रुद्यात्मना वा पति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः आज्यो भारं निवेदयामि सर्वं श्रीभूलीलासमेत श्रीनिवासार्पणमस्तु।
ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ, ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆಯ ನಂತರ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ರಾಜಹೋಮವನ್ನು ಮಾಡಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣೋಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಮೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ನಂತರ ಮಾಲೆಯನ್ನು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಈಗ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದಾದ ನಂತರ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತಮ್ಮ ದಿವ್ಯವಾದ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಿರುತ್ತದೆ. ತದನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತಿದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ವೈಭವೋಪೇತವಾದ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗಿದ್ದೇವೆ. ಆ ಸ್ವಾಮಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు.
పెట్టి